मैं पूछत जाहूँ, बतात जाबे। चल, तोर नाम बता। नाम निकिता यादव। हाँ। कक्षा चौथी। कक्षा? चौथी। चौथी। गांव? मजीठा। मजीठा। तहसील? प्रधानमंत्री के नाम बता। गांधी। गांधी, पूरा नाम बता। चल, मुख्यमंत्री के नाम बता। मोदी। मोदी। कौन से राज्य में रहिथस? भारत। भारत। कौन से जिला में रहिथस? जिला रायपुर, छत्तीसगढ़। जिला रायपुर, छत्तीसगढ़। ऐसे। आपका तहसील कहाँ है भैया? का तहसील? ब्लॉक कौन से? जो रहते हैं वो, उनका ब्लॉक कौन सा है? ब्लॉक कौन से ब्लॉक में रहिथस? नहीं है पता। अउ ते मजीठा में रहिथस, त मजीठा कोन मेर पड़थे? भैंसा। भैंसा में? भैंसा ल देखे हे? हाँ। कइसना हे भैंसा ह? अच्छा है। अच्छा हे। का का हे भैंसा में? घर है। घर हे? बस घर बस ला देखे हे? अउ? अउ का हे? होटल वगैरह? होटल वोटल हवा। अउ का हे? बता ना यार। बता ना। है? बता ना भाई, शर्मा झन ना यार।